हे विंध्याचल वाली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा। कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। हे विंध्याचल वाली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा। कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। जसोदा से राउर उत्पत्ति भइल, कंसा के टेढ़ जब माती भइल। जसोदा से राउर उत्पत्ति भइल, कंसा के टेढ़ जब माती भइल। माई गोकुला से मथुरा तू अइलू हे मैया, गोकुला से मथुरा तू अइलू। आ गोकुला में बसल मुरारी बा, कीर्ति जग से बड़ी भारी बा। कीर्ति दुनिया से न्यारी बा। हाँ, मथुरा से माई विंध्याचल में अइलू पर्वत के आंचल में। मथुरा से माई विंध्याचल में अइलू पर्वत के आंचल में। माई विंध्य दुअरिया जे आइल, ते न भइल दुखी हारी बा। कीर्ति सबका से न्यारी बा। हे विंध्याचल वाली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा। कीर्ति सबका से न्यारी बा। एक बार प्रेम से बोले विंध्यवासिनी मैया की जय। ओम विंध्यस्थाम विंध्य नीलयाम विंध्य पर्वतवासिनीम, योगिनीम योग मायाम त्वाम चंडिकाम प्रणमाभ्याम। माता के सभी भक्तों को प्रणाम। और आज मैं नीरज पांडे माँ विंध्यवासिनी के चरणों का दर्शन करने अचानक माता के बुलावे पर इस माघ पूर्णिमा को, अचानक माता के बुलावे पे जो है अचानक माँ ने जैसे रात्रि में माँ का एक न्योता मिला, बुलावा आया कि आओ मेरे दरबार दर्शन करने। और मैं चला आया माँ के दरबार, दर्शन किया। बड़ा दिव्य दर्शन हुआ। पंडा समाज ने ठेली ठेला करके मुझे कैसा हूँ मैं माँ का झलक देख पाया, दर्शन किया। विश्वास है कि माँ ने मुझे कृपा रूपी आशीर्वाद दिया होगा। मैं माँ के चरण में आता रहूँगा, आऊँगा, गीत गाऊँगा और माँ को ये गीत सुनाया, आप लोग सुने। माँ विंध्यवासिनी सभी की रक्षा करें, सब पे कृपा करें। एक बार प्रेम से बोल विंध्यवासिनी सरकार की जय।